ए दीदी तू जान तरू निक कैलू ह कि तू ना आइलू ह ए बियाहे में। अच्छा हाँ तू ठीक बा कि दूरे बाड़ू हम ही नदी के बानी आ हमरा के बेर बेर बुला लेता लो आ हम वही लायक पानी के दौड़ल दौड़ल फिर चली आओ तनी का कही मोह माया ऐसन बाटे भाई के कि आदमी चली आवता ना ये दीदी। अरे जान तरू मट्टी कोर होके जाता लेकिन एको हाली हमरा के कह तरी सन कि ए फुआ तू चल तैयार हो जा। कबे से हम यही बैठल बानी कि अब कहियसन हमरा के अब कहियसन कि चल ए फुआ मट कोर में लेकिन ना कोनो नहीं खिसन आवत कहे खातिर हमरा के कि ए फुआ चल माटी कोड़ाए जाता ना आ ना कुछ दिहसन। देखिए ना कोनो बिखो गहना कुछ हमरा के दिहसन कुछ ना दिहसन। देखिए तू अच्छा का रे हम नहीं जाए मटकोर में सबे तैयार हो गए सबे निकल गए तब हमरा के बोले अइलू हसन भागत नहीं ऐसे हम नहीं जाए अब मरबो करम भाग जसन न तो अरे हो गया हैसन। हाँ कहते से फुआ चलो चलो माटी कोड़ाए जाता। अब बताओ ए बेरा खान हमरा के बोले आवतल जब सबे निकल गए दुआरी पर तब हमरा के ए लोग को याद आइला कि फुओ जइहन काहे के भौजाई खाली अपना बहिन आ अपना भौजाई के फेरम बाड़ी। अच्छा वो लोग के मारे तैयार पर तैयार करत रही वो लोग के मारे स्वागत पानी में लागल बड़ी हमरा के पूछा था हमरा केहू पूछवैया नहीं खे ना। अरे दी तू बड़ी निक कैले बड़ू के नहीं खुएले हमहू मन करता कि कहीं अपन दूरे अपन एथी कली। हाँ इ नदी के रहला में ना बड़ी एथी बाटे झांझा ना अब हम नदी को दिख हम नहीं रहम हमहू कहीं दूरे अपन ठिकाना खोज लेतनी आ एकनी के लगे रहल लायक नहीं खे दादा। हम तो काहे खातिर आ जातनी बेर बेरी। हाँ देखाओ किंग से जाते सन हो ए बहिनिया हिया हो भौजैया हिया बाप हो बाप चटके चटके पियर पहिनले बाड़ी सन पहिना सन हमरा कोनो साड़ी के दुख बका पियर साड़ी हमरा लगे बनाई ओका होदे पेटी में ध के ले आइल बनी आ काहे के सबसे नीक न जान तो झांपी हमरे बाटे हम ही खूब बढ़िया से एगो खूब बढ़िया सूटकेस क के बढ़ने हाँ आ ओ में 6 गो साड़ी सब चीज श्रृंगार के सामान हम फर देले बनी जानलू। आ ई लोग बाप हो बाप कहे निकाली आइल बड़ी सन कहीं देखिए सन तब नु लेकिन देखनी एगो हट चुकी एगो रहल है चुकी थी वीआईपी ना आवला हो छोटकी पतर की। हाँ उहे त रहला ओमे कोगो साड़ी आटल होई बड़का बनतलो ना हमरा जितना पाई लोग के लगे हमरा जितना रही त कने का करी लो। चल जाता सन गीत गावत सन हो एको हाली पूछत सन के फुआ तू गीत गइबू कि ना हम कितना नेक चार के कुली गीत तो कुली याद क के आई रहनी हां लेकिन एको हाली हमरा से नहीं किसन कहत के फुआ तू गीतिया गइबू कि नाही। बापू बाप जा सन माटी कोड़ लसन हम त ना जाए माटी कोड़े आ का दिन हमरा से कोड़बो करे संगे ना करे मौसी कोड़ दियो कर कोड़ दी त ठीक है बाटे देखा तनी काम मिल जाता उनकरा आ कहा पता ओकरा कुछ देबे करसन। अरे अपन बहिन हिय तो कुछ देबे करी। अरे हम न बानी ऐसन के हमरा के ना दी कुछ ना और देखलू ना बियाह के बेरा बापू बाप हमार भाई अपना गटई के सिकड़ी निकाल के हमरा के देत रहे लेकिन अच्छा। इहे रहे जौन की मना कैलस। हाँ धीरे से इशारा कर देलस कि दिह मत हमार भाई ना देलस जान जा हमरा बड़ी दुख भइलू बेटी के हम का कही जाए ना रोवत नहीं खी अब का शुभ शुभ के बेरा हम रोवे जाई लेकिन जान तो बतिया याद आवला तो हमरा बड़ी रोवाई छूटेला। देखा देखा उ किंगा से नाचत जाता रही सन नाचत जाता रही सन माटी कोड़ में बाप हो बाप है। हम तो जाता नहीं अपना हम अपना दूल्हा के फोन करके हम बुला लेता नहीं हम तो नहीं जाए माटी कोड़ में ना बियाह में हम जा सन उहे जा सन भौजाइए जाओ अब बहिनिए जाओ उहे माटी कोड़िए सन उहे सब रसम कर दिए सन हमरा के छूटे न बुलाओ गेल ह इतना हम पैसा लगा के अथी के हे महंगाई के युग में हम कितना कुली कह के तब ऐनी है जुगिया। ए दीदी रख फोन हमारे ए बेरा ना गाने काहे दिमागवा एकदम बड़ी खराब बाटे ए बेरा। हाँ रख फोन जाता रही सन मटकत जाता रही सन हिंगा हिंगा जा सन मटकत हम तो ना जाए ना तैयार होकर ना जाए हम ना कोनो थी ना करम वही रहो हम ठीक बा रख दीदी जाता रही सन मटकत जाता रही सन जा सन तो हनिए के जा सन जाके माटी कोड़ गया वसन कुदारी लेके जाता लोग।